पैह्ला कंपीटिटर दिल्ली दा हा, दूआ आर्मी दा हा, त्रीया महाराष्ट्र ते चौथा एसएसबी, सशस्त्र सीमा बल, ओह् पंजाब तरफों खेढा दे। ते चार फाइटर जित्तियै में गोल्ड मैडल अपनी स्टेट दे नांऽ कीता। मेरे कोच श्री कुलदीप हांडू सर, फर्स्ट द्रोणाचार्य अवार्डी J&K दे, ते इंडिया दे बी फर्स्ट द्रोणाचार्य अवार्डी साढ़ी गेम च। ते उं'दा बड़ा योगदान रेहा। में इंजरी होई ही मी फाइट च, एशियन गेम दे कैंप च हा में। उत्थै इंजरी दे बाद में काफी मोरल डाउन होया, में घर रैस्ट उप्पर होई गेदा हा प्रॉपर। ते में बैकअप कीता ते ओह्दा रिजल्ट ऐ कि अज्ज में गोल्ड मैडल लैता। मेरा सब तों अपने जम्मू कश्मीर दा नांऽ रोशन कीता ऐ। और एह्दे च खासकर कुलदीप सर, हांडू सर जो कोच ऐ, उं'दा बड़ा योगदान ऐ। नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। अज्ज अस आए दे आं मढ़ ब्लाक च। मढ़ ब्लाक च कैह्ली आए दे आं? साढ़ा इत्थै दा बच्चा ऐ फ्लोरा नागबनी दा, जि'न्नै गोल्ड मैडल लेआंदा ऐ गुजरात तों। ओह्दे नै गल्लबात करने आं। और खुशी होंदी ऐ सानूं बी जेल्लै साढ़े ब्लाक दा जां जम्मू कश्मीर दा बच्चा जेल्लै कुछ लेआंदा ना, ते बड़ी खुशी होंदी ऐ। चलो, इं'दे नै गल्लबात करने आं। गुलिस्तान डोगरी च तुं'दा स्वागत ऐ। केह् आखना चाहोगे, किन्नी खुशी होई ऐ? Thank U Gulistan चैनल आह्ले दा, जेह्ड़े मेरे घर इंटरव्यू लैन आए, मेरे बारे उ'नें दस्सना ऐ, में उं'दा बहुत शुक्रगुजार ऐ। में अभिषेक जम्वाल, में वुशु इंटरनेशनल प्लेयर ऐ ते में हून रिसेंटली 36 नेशनल गेम गुजरात जेह्ड़ी होई ऐ, एह् 7 साल बाद होई ऐ इ'यां। ते एह्दे च में गोल्ड मैडल आंदा ऐ 56 केजी वेट कैटेगरी च, जेह्दे में चार फाइटां लड़ियां, जेह्दे मेरे पैह्ला कंपीटिटर दिल्ली दा हा, दूआ आर्मी दा हा, त्रीया महाराष्ट्र ते चौथा एसएसबी, सशस्त्र सीमा बल, ओह् पंजाब तरफों खेढा दे। ते चार फाइटर जित्तियै में गोल्ड मैडल अपनी स्टेट दे नांऽ कीता। ते मेरे बास्तै बहुत बड्डी गल्ल ऐ, में अपने स्टेट गी इन्ना गर्ववान कीता, में अपने माता पिता गी इन्ना गर्ववान कीता। मेरे कोच श्री कुलदीप हांडू सर, फर्स्ट द्रोणाचार्य अवार्डी J&K दे, ते इंडिया दे बी फर्स्ट द्रोणाचार्य अवार्डी साढ़ी गेम च। ते उं'दा बड़ा योगदान रेहा। उ'नें मी, मतलब, जिन्नी बी मुश्कलां आइयां, क्योंकि बिना कोच दे तुस कदी कुछ नहीं करी सकदे। इक गाइडेंस होना बहुत जरूरी ऐ। ते उ'नें हर समें मी चलाया और मेरा हत्थ फड़ियै उ'नें अग्गें मी पजाया। अज्ज में इस मुकाम पर पुज्जेआ, में अजें बी उं'दा बहुत दिलों शुक्रिया अदा करना, उ'नें मेरा बड़ा साथ दित्ता। में हून बेसिकली मेन केह् चक्कर हा, में इंजरी होई ही मी फाइट च, एशियन गेम दे कैंप च हा में। उत्थै इंजरी दे बाद में काफी मोरल डाउन होया, में घर रैस्ट उप्पर होई गेदा हा प्रॉपर। ते लेकिन ओह्दे बाद में अपना माइंड सैटअप कीता कि एह् मेरी लाइफ निं ऐ, में इत्थूं उट्ठना ऐ। में अपनी इंजरी तों रिकवर करियै विदिन 6 मंथ में बैकअप कीता ते ओह्दा रिजल्ट ऐ कि अज्ज में गोल्ड मैडल लैता। मेरा सब तों बड्डा टर्निंग पॉइंट लाइफ च एही हा कि में, क्योंकि कंटिन्यू इंडिया कैंप च अस बधिया प्रैक्टिस करा दे, उत्थै प्रॉपर इंडिया दे टॉप क्लास प्लेयर हे अस सारे। ते अचानक जकदम गै में प्रॉपर बैड रैस्ट उप्पर आई गेआ। मेरे पर इन्ना, मतलब, मैंटली प्रैशर I गेआ कि एह् मेरे कन्नै होई केह् गेआ। लेकिन मेरे मां प्यो दा सपोर्ट हा, मेरे ब्रदर दा सपोर्ट हा, जेह्दे कारण में प्रॉपर बापसी कीती। मेरे कोच दा सपोर्ट हा, जि'नें हमेशा मेरे कन्नै खड़ोते, ओह् मिगी अच्छा गाइड कीता। ते उ'ऐ टर्निंग पॉइंट होआ कि अज्ज में, मतलब, इंडिया दे बैस्ट प्लेयर जेह्ड़े वर्ल्ड चैंपियन बगैरा, उ'नेंगी हरा के एह् गोल्ड मैडल हासिल कीता। दस्सी ओड़ो फिर साढ़े दर्शक न जेह्ड़े, उ'नेंगी बी पता चली जा भाई। बिल्कुल सर, बिल्कुल। एह् मेरा गोल्ड मैडल ऐ। दिक्खी सकदे ओ तुस, एह् गोल्ड मैडल इ'यां निं थ्होंदा ऐ, बड़ी मेह्नत करनी पौंदी ऐ, बड़ी मेह्नत। दिक्खो, बड़ी मेह्नत करनी पौंदी ऐ इसी पाने बास्तै। ते जेल्लै एह् थ्होंदा ना, हाली कि थ्होने आह्ला होंदा गै ना, ते खुशी पता निं कुत्थै पुज्जी जंदी ऐ। बिल्कुल। इंसान बास्तै सब तों बड्डा जेह्ड़ा दिन होंदा ऐ और जेह्ड़ा पल होंदा ना, ओह् इ'यो चीज़ होंदा ऐ कि जेल्लै एह् मुकाम हासिल होंदा ऐ। ते बड़ी बड़ी मुबारखां तुसें दी। Thank you sir, thank U. फिर घर तों किन्ना सपोर्ट रेहा, यार दोस्त? घर तों बहुत ज़्यादा सपोर्ट रेहा, क्योंकि मेरी एल्लै उम्र 28 साल ऐ। तो आपूं समझी सकदे ओ कि इक आम इंसान बी किन्ना गै बिना नौकरी दे किन्ना चली सकदा ऐ। ते मेरी फैमिली दा सपोर्ट हा, जेह्ड़े में अज्ज तक खेला दा, उ'नें मिगी कदी रुकावट निं आन दित्ती, ना कोई मिगी प्रैशर आन दित्ता। मेरा जिन्ना बी अज्ज इस मुकाम उप्पर ऐ, मेरे माता पिता, मेरे ब्रदर, जेह्ड़े मेरे अनकंडीशनल सपोर्ट, आखदे ना कि बोलने दी जरूरत बी निं पेई ऐ, हमेशा उ'नें साथ दित्ता। ओह्दा रिजल्ट एह् ऐ कि अज्ज में, एह् मेरा पैह्ला मैडल निं ऐ, एह् मेरा, मतलब, नैशनल गेम्स जेह्ड़ी होई ऐ, एह् नैशनल गेम्स दा पैह्ला गोल्ड मैडल ऐ। इस तों पैह्लें बी में एह्दे अलावा 13 बार नैशनल मैडलिस्ट ऐं और दो बार इंटरनैशनल मैडलिस्ट ऐं। ओहो। रशिया जाइयै में सिल्वर मैडल लैता और ईरान जाइयै में ब्रॉन्ज मैडल लैता। टोटल मेरी अचीवमेंट अज्ज तक 14 साल दा जेह्ड़ी मेह्नत ऐ, ओह् मेरे दो इंटरनैशनल मैडल और एह् 14 नैशनल मैडल। हून लगदा कि एह्दे कन्नै सकून मिली गेआ जां बाह्र कंट्री बिच जाइयै ते कोई मैडल गोल्ड इक होर बी आह्नना? अजें एह् शुरुआत ऐ, अजें शुरुआत ऐ एह्। हाली हून थोह्ड़े दिन बाद फिर साढ़ा कंपटीशन ऐ सीनियर नैशनल, ओह् श्रीनगर च होआ दी ऐ, ऑल ओवर इंडिया दी टीम उत्थै पार्टिसिपेट करनी ऐ। ते ओह्दे बास्तै हून मेरी फिर त्यारी ऐ गोल्ड कड्ढने दी। ओह्दे बाद मेरा करंट जो अगला टारगेट ऐ, ओह् एशियन गेम्स ऐ, जेह्ड़ी चाइना च होनी ऐ अक्तूबर च अगले साल। ते ओह्दे में गोल्ड कड्ढियै पूरे अपने मढ़ ब्लाक, अपने डिस्ट्रिक्ट दा, अपने स्टेट दा, अपनी कंट्री दा नांऽ जेह्ड़ा झंडा उप्पर करना, ओह् मेरा दिली तमन्ना ऐ। ओह् उस बास्तै में जी जान ला दा। हून में पूरी त्यारी करा दा ओह्दी कि अग्गें में अपनी पूरी कंट्री गी प्राउड करना ऐ, ना कि अपने मढ़ ब्लाक, में पूरी कंट्री बास्तै लड़ने बास्तै पूरा त्यार ऐ। बस मी इ'यां सारें दा प्यार सपोर्ट मिलदा र'वै, सारें दा आशीर्वाद मिलदा र'वै। साढ़ी तरफू तों तुसेंगी बहुत बहुत बधाइयां, मुबारखां। Thank you, sir. ते अगले आने आह्ले दिनें च तुस जरूर अपने देश वास्तै गोल्ड लेआओ। तुं'दे पिता हुंदे नै गल्लबात करने आं। मुबारखां कन्नै दे कन्नै बड़ी तुसें खुशी। बड़ी बड़ी मुबारखां महाराज। किन्नी खुशी होई ऐ जिसलै बड़ी खुशी होई, हद्द कोला ज्यादा खुशी होई ऐ। बच्चे ने अपने जम्वाल फैमिली दा, मढ़ ब्लाक दा, फ्लोरा नागमणि दा, अपने जम्मू कश्मीर दा नांऽ रोशन कीता ऐ। और एह्दे च खासकर कुलदीप सर, हंडू सर जो कोच ऐ, उं'दा बड़ा योगदान ऐ। और अग्गें बी में उम्मीद करना कि अग्गें बी ओह् साथ देनगे और एह् अग्गें होर बी एशियन गेम दा बी मैडल लेइयै आवै। ते लगदा कि मढ़ दा पैह्ला बच्चा एह्? बिल्कुल मढ़ दा पैह्ला बच्चा जी, हां जी। ते बाकी जेह्ड़े मढ़ वासी न जां मढ़ दे जेह्ड़े युवा न, केह् संदेश देगे उ'नेंगी बी? उ'नेंगी बी एही ऐ भई इ'नें दिक्खियै थोह्ड़ा ओह् बी अपना गेम आह्ले पासै ध्यान देन, मेह्नत करन और कड़ी अग्गें होर मैडल लेइयै औन, अपने ब्लाक दा नांऽ रोशन करन। हां जी। ते एह् शैतान किन्ना हा? शैतान बड़ा, शुरू कोला ही बड़ा शैतान हा, मतलब अड्डी थल्लै लांदा ही नेईं हा, इ'यां पंजे उप्पर ही दौड़दा हा बिल्कुल। अच्छा। हां जी, हां। ते लगदा कि अज्ज जिसलै नांऽ रोशन होएआ ऐ ते बड़ी खुशी होंदी ऐ। बड़ी खुशी होंदी मां प्यो गी ते ऐ, सारे ग्रांऽ गी बड़ी खुशी, पूरा ग्रांऽ आए दा हा कन्नै। अच्छा। स्टेशन उप्पर गे, ढोल लेइयै गे। असेंगी पता बी नेईं हा कि ओह् बाह्रो बाह्र जाइयै उ'नें पूरा काफी welcome कीता मुड़े। अच्छा। हां जी, हां। चलो, गल्ल करने आं इं'दे कन्नै। ते होर फिर जिसलै यार दोस्त न इसलै, ओह् केह् आखदे न तुसेंगी? यार दोस्तें दा बी सपोर्ट हा, क्योंकि केई बार में उ'नेंगी फोन निं करदा, उं'दी नराजगी होंदी, "यार, तूं फोन निं करदा मिगी, तूं अपने बिजी रौह्न्ना, सानूं भुल्ली गेदा।" फिर में उ'नेंगी इक्कै चीज बोलना ना, इसलै स्ट्रगलिंग टाइम ऐ, इसलै मेरे कोल बाकी चीज टाइम निं ऐ, अगर कोई नराजगी रक्खनी ओह् तो इसलै दिलों कड्ढी लैओ, इक्कै बारी जिसलै में कुछ करगा ते उसलै तुहानू में सारा ओह्दा स्हाब करगा। बाकी मेरे सीनियर्स हे, मेरे छोटे ब्रदर, बड्डे ब्रदर, जिन्ने बी गेम च हे, जि'यां अब मेरे अपना ललित मन्हास न, कमल किशोर ऐ, अपना राजेंद्र सिंह, भानु प्रताप, राकेश मन्हास, फिर अपना अरुण सिंह चाड़क, एह् मेरे सीनियर कुलीग्स, एह् सारे, इं'दा बी बड़ा योगदान रेहा, क्योंकि अस इक टीम बांड बनाइयै इक फैमिली आंगर रैंह्दे आं, पूरा कट्ठे जन्ने आं और इक बधिया परफार्म करने आं। साढ़ा पैह्ला, जेह्ड़ा J&K दा पैह्ला एशियन गेम्स ब्रॉन्ज मैडलिस्ट भानु प्रताप ऐ, ओह् वर्ल्ड चैंपियनशिप मैडलिस्ट ऐ, वर्ल्ड कप मैडलिस्ट ऐ। एह् मतलब साढ़ी टीम ऐ। इक राजेंद्र सिंह ऐ, साढ़े भ्राऽ अपने, ओह् बी वर्ल्ड मैडलिस्ट न, वर्ल्ड कप मैडलिस्ट न, एशियन चैंपियनशिप मैडलिस्ट न। ते इक साढ़ी इक बधिया टीम ऐ, जेह्ड़ा साढ़े इक दूए अस हौसला अफजाई करने आं, ओह्दे कन्नै अस स्टैप बाय स्टैप कन्नै इक बधिया परफार्म करा दे आं। एह् सब कुछ पासिबल होआ दा साढ़े चीफ कोच जेह्ड़े, बेसिकली जेह्ड़े साढ़े कोच न, ओह् चीफ कोच ऑफ इंडिया न ओह्। अच्छा। ओह् इंडिया टीम जेह्ड़ी बाह्र जंदी ऐ, ओह् उ'नेंगी त्यारी करदे न। एह् साढ़ी खुशकिस्मती ऐ, श्री कुलदीप हांडू सर द्रोणाचार्य अवार्डी साढ़े कन्नै चलदे न, साढ़ा हत्थ फड़ियै सानूं अग्गें लेआ दे न। ते अस उं'दे आशीर्वाद कन्नै अस बधिया अग्गें परफार्म बी करा दे आं। हून साढ़ी मैक्सिमम टीम दा टारगेट ऐ कि एशियन गेम्स मैक्सिमम J&K दे गोल्ड आनगे। एशियन गेम्स बास्तै, इंडिया टीम बास्तै सब कुछ अस बधिया करने बास्तै पूरी जी जान लाने गी त्यार बैठे दे आं। चलो, तुं'दी माता हुंदे कन्नै इक गल्ल करने आं। मुबारखां तुसें दी। तुसें गी मतियां मतियां मुबारखां ते जी। किन्ना शैतान हा, तुस आखा दे हे कि एह् फ्रिज्जै च छड़दा कक्ख नेईं खाने आह्ली चीजां। बड़े शरारती हे, छोटे हे ते तभी बड़े शरारती हे। कदी पेड़ पर चढ़ी जाना, दिक्खना तां छालां मारन लगी पौना। फिर इ'यां बी कोई बी चीज मिले, ओही खांदे जाना। ते किन्नी खुशी होई रिश्तेदारें गी ते बहुत खुशी, रिश्तेदार बी बड़े खुश न। सारे बधाइयां देआ दे न। इंदियां बूजियां, मामियां, मामे सब बधाइयां देआ दे। सारे आए दे हे, स्टेशन पुज्जी गेदे हे। सारे बड़े खुश, म्हल्ले आह्ले बड़े खुश, ग्रां आह्ले सारे दौड़दे दौड़दे। मढ़ दा नांऽ रोशन कीता, कोई निक्की हारी गल्ल निं ऐ। हां जी, एह्दी ताइयां, चाचियां सब बड़े खुश, बहुत खुश सारे। हां, सारे ढोल उप्पर नच्चे, गाए, बजाए, सारे बहुत खुश। हां जी, बहुत ही खुश न। ते केईं बारी होंदा कि जि'यां पैह्लें हा जेल्लै, ते ओल्लै कौन आंदा अजकल कुसै घर? जेल्लै कोई मुकाम गै होंदा, जि'यां गोल्ड मैडल लेआंदा, ते हून जेह्ड़े नेईं आंदे, ओह् बी आ दे होने न घर। बड़ी खुशी लग्गा दी कि ओह् बी आ दे, उ'नें अपने मन च खुशी ऐ ते तां ही आ दे न साढ़े बेह्ड़े, है ना? खुशी कन्नै सारे आ दे, सारे, असेंगी ते पता निं कि इन्ने जने आना ऐ। ते बहुत खुश होइयै सारे बड़ा welcome करता उत्थै बी, स्टेशन पर बी सारे। आखदे इक मां दा बड़ा सैह्योग होंदा ऐ, खाने तों लेइयै पालना, पढ़ाना, बड़ा किश होंदा ऐ। हां जी, हां जी, ओह् ते गल्ल ठीक आखा दे तुस। पूरी पढ़ाई तरफ बी, छोटे हे ते पिटाई बी खूब करदे रेह्। अच्छा, शैतान ते पक्का होना ऐ। शैतान, बहुत शैतान हे। अच्छा। हद्द तो ज्यादा शैतान हे। हां। जिन्ने पतले हे, उन्ने शैतान हे। अच्छा। हाँ जी। ते बाकी बहुत अच्छे हैं। अभी तो ऐसे मम्मा पापा से बहुत प्यार करते हैं। इनकी तरफ से, इंदी तरफा भी कोई कंप्लेन नहीं, कोई कुसै साइड दा कंप्लेन नहीं है। भाएं रातीं 11 बजे आन, 12 बजे आन, जिसलै मर्जी प्रैक्टिस करी आन, कोई कंप्लेन नहीं है। हां, जिंदे कन्नै रौह्ङन, ओह् बी अच्छे रौह्ङन, एह् बी अच्छे, बहुत अच्छे हैं। हां, मेरे दोनों बेटे बहुत अच्छे हैं। तुस इंदी माता ते होगो। हां जी, हां जी। ते जिन्ने बी मर्द न साढ़े जम्मू कश्मीर दे जेह्ड़े हैन बच्चे, उ'नेंगी केह् संदेश देगे, केह् आखना चाहोगे कि तुस बी करो कुछ ते तां कुछ हासिल होग, ते जे कोई ठेके आह्ली बक्खी जागे ते फिर केह् होना? पता ऐ तुसेंगी अजकल बमारियां किन्नियां न। हां जी, जेह्ड़े एह्दे फ्रैंड न, सारे बहुत अच्छे हैं। ओह् बी, ते सारे जेह्ड़े प्लेयर न, में उ'नें बी सारें गी एह् बोलनी ऐ कि मेरी तरफा उ'नें जेह्ड़ी बधाइयां न मतियां मतियां कन्नै, ते कन्नै जेह्ड़े कोई बच्चे गलत रस्ते पर नेईं चलन, ते सारे, वुशु जरूरी निं ऐ, जेह्ड़ी मर्जी गेम गी करन, भला ओह्दे कन्नै फिटनैस रौंह्दी। होर बी गेमां बड़ियां। होर बी बड़ियां गेमां न, जिंदी चॉइस होऐ, ओह्दे बिच जान, अपना टाइम टेबल बनदा बच्चे दा, थोह्ड़ा माइंड बी फ्रैश रौंह्दा। हां, बिल्कुल। ते सेह्त ठीक रौंह्दी। सेह्त ठीक रौंह्दी बच्चे दी। ते कन्नै नशे नुशे कोला बचाव रौंह्दा। बड्डा चक्कर है ना? पेई गेआ अजकल। माइंड फ्रैश होऐ ते बच्चा पढ़ी बी सकदा। हां। ते अस इ'यै चाह्न्ने आं कि सारे बच्चे अच्छी लाइन च ही होन, सारें गी भगवान अच्छी बुद्धि देऐ। चलो जी, है ना? मतियां मतियां मबारखां। अस मते ते बहुत खुश ऐं कि हांडू सर हुंदा बड़ा योगदान हा। हां, ते इसदी दादी जी दा बड़ा प्यार हा। दादी जी बी इसी सवेरे शामीं आशीर्वाद दिंदे हे। हां, ते अस ओह्दा बी फल होंदा ऐ। हां, बहुत फल ऐ उं'दा, बहुत। आखदे ना, इक माता पिता, इक जेह्ड़ी फैमिली दा जेह्ड़ा एह् सैह्योग होंदा ना, सब तो बड्डी चीज होंदी ऐ। बिल्कुल। ते लगदा कि उत्थै कम्म आंदा लास्ट टाइम, जेल्लै केईं बारी होंदा कंपीटिशन जेह्ड़ा दूआ बी लड़ना आए दा होंदा ना, ते ओह् बी सोचदा, "भाई, में बी थोह्ड़ा ओह् आं।" ते हर कुसै गी होंदा ऐ। मां प्यो दा आशीर्वाद, बड्डें दा आशीर्वाद, एह् सब तो बड्डी दौलत ऐ। एह् ऐसी जगह कम्म आंदी जित्थै कोई कुछ निं करी सकदा। भगवान बी साथ दिंदे, तां दिंदे कि बंदे दे अच्छे कर्म होन। हां। ओह् हर चीज भगवान दिखदे, मेह्नत ते होंदी ऐ, अच्छे कर्म बी होंदे। सारें दी दुआ होंदियां, ओह्दा रिजल्ट मिगी मिलेआ, क्योंकि केईं बारी फाइट च ऐसी सिचुएशन बी I कि उत्थै टाई होई गेआ मैच। अच्छा। लेकिन भगवान ने ऐसी फिरकी घुमाई ऐ कि ओह् मेरे फेवर च आई गेआ। एह् में भगवान दा, माता पिता, सारें दा शुक्रिया अदा करना। में सारे इ'यै चीज बोलना, बस दुआ आशीर्वाद रक्खो, ताकि में होर मेह्नत करियै अपने पूरे ब्लाक दा, डिस्ट्रिक्ट दा, स्टेट दा, अपनी कंट्री दा नांऽ होर उच्चा लेइयै जां, ताकि इंडिया बास्तै गोल्ड लेई आवां में। एह् ते हाली शुरुआत ऐ, में होर अग्गें बड़ा किश करना चाह्न्नां। बस सारें दे आशीर्वाद चाहिदा मिगी। जेह्ड़े होर बी मढ़ दे लोक ना जम्मू कश्मीर दे, उं'दे बास्तै इक संदेश ऐ एह्, केह् आखा दे न कि तुस कोई टाइम बी एह् निं ऐ कि टाइम चली गेआ, इं'दे पर ही बुरा टाइम आया, लेकिन इ'नें स्ट्रगल कीता ते अज्ज कामयाबी कीती ऐ। होर अग्गें हौसले दिक्खो किन्ने न। एह् आखदे नेईं, हाली स्टार्ट होएआ ऐ ते हाली ते बड़ा कम्म करना हाली बाकी ऐ। ते यार दोस्त कुछ किन्ने खुश होने ते उ'नेंगी केह् आखना चाहोगे? यार दोस्त बहुत खुश न, में बहुत thank U करना अपना जिन्ने बी यार दोस्त ऐ, अतुल शर्मा, हरकीरत, होर बी जिन्ने बी मेरे कुलीग्स बगैरा न, में सारें दा बहुत दिलों धन्यवाद करना। अगर कोई रेही बी गेदा हो, जेह्दा में नांऽ नेईं लेई पाया, ओह्दे बास्तै में माफी मंगना। सारें दा बहुत योगदान रेहा, मेरे जूनियर, सीनियर जिन्ने बी भ्राऽ न, सारें दा बड़ा योगदान रेहा। में दिलों thank U करना हकीक अपना। होर बी बड़े सारे मुड़े न जेह्ड़े अपने मैडलिस्ट मुड़े न, सारे कन्नै साथ दित्ता। केईं बारी ऐसा होंदा कि थुआढ़ी बॉडी परफार्म निं करदी ऐ, ते उस टाइम ओह् जेह्ड़े कन्नै आह्ले साथी होंदे, उं'दा बड़ा रोल होंदा थोह्ड़ा, कि ओह् डिमोटिवेट बी कराई सकदे ते मोटिवेट बी कराई सकदे। क्योंकि हर इंसान दा ना दिन इक्कै जेहा निं होंदा, जिंदगी शफल होंदी रौंह्दी ऐ। जि'यां हार्ट बीट चलदी ऐ अप एंड डाउन, इ'यां गै जिंदगी अप एंड डाउन चलदी ऐ। ते बस उ'ऐ सारें दा साथ हा, मां प्यो दा साथ हा, ओह्दी बजह नै में डे बाय डे इंप्रूव करदा रेहा। लाइफ च स्ट्रगल ते बहुत कीता ऐ, क्योंकि जित्थै में फ्लोरा नागबनी रौह्न्ना, उत्थूं स्टेडियम घट्ट तो घट्ट 16 किलोमीटर पौंदा ऐ। हां, बिल्कुल। ते सोचो तो दो टाइम में ज्यादा, 32 दूना 64 किलोमीटर में खाली अप डाउन करना खाना। ते ओह्दे बाद अग्गें पिच्छें कुतै जाना हो ते ओह् बी इ'यां कालेज स्टडीज ये वो, ते 70 किलोमीटर दिन दा अप डाउन ऐ। मेटाडोरे जाना आना, केईं बारी मेटाडोर बी निं लभदी ते लिफ्टें लेई आंदे, ट्रक च आंदे हे। मिगी पता ऐ, जेल्लै पाटा चुंगी दा लोक लड़कियै बाहर बी आंदे ते तुसें बी एह् स्थिति कीती होनी ऐ। सब स्थिति बहुत कीती ऐ। केईं बारी मेटाडोरे छत्ते पर आना, केईं बारी लड़की आना, केईं बारी पैदल चली आना, जिन्नी थोह्ड़ी लिफ्ट लब्भी, लिफ्ट लेई लेई, नेईं ते ट्रकै गी हत्थ दित्ता, ओह्दे बैठी आई गे। ते एह् मतलब लाइफ दा स्ट्रगल हा, जेह्ड़ी चीज कन्नै चली, उन्नै मिगी होर स्ट्रांग बनाया, क्योंकि आखदे कि केईं बच्चे होर बी ऐ, ओह् आखदे, "नेईं, जिन्ने चिर सानूं मोटरसाइकल लेई निं देगे, ते इन्ने चिर असें अग्गें निं जाना ऐ।" ते है ना, बच्चे अजकल ओह् बी हैन। हां जी, हां जी। ते ओह् फिर किन्ना गै अग्गें जाङन, जेह्ड़े मोटरसाइकल घरूं गै लेई जाना। हून तुसें पैदल चले दा, मेटाडोर पिच्छें लड़की बी गेदे ओ। जी, जी। ते खेलने दी किन्नी तंगी रेही, अगर ग्राउंड दी गल्ल कीती जा इत्थै लोकल? ग्राउंड दी काफी सारी तंगी ऐ। दिक्खो, मिगी 16 किलोमीटर उत्थै जान पौंदा, क्योंकि इत्थै ना ओह् इंफ्रास्ट्रक्चर ऐ, ना कुछ ओह् ऐ। फिर बी बस ग्राउंड न, ओह् कि में दोमाना हाई सकैंडरी स्कूल प्रैक्टिस करदा हा उत्थै। ते उत्थै बी केईं बारी जड़ियां होनियां, लाइट निं होनी, उत्थै जंगल जुंगल ऐ, केईं बारी पेरेंट्स बोलदे उत्थै न्हेरे च घट्ट करा कर, थोह्ड़ा डर होंदा क्योंकि सर्दियें च एह् वो हर चीज़ दी दिक्कत आई। लेकिन में इक बारी मनै च ते आए दा हा, में करना ते करना ऐ। में इक बारी इत्थूं घरूं निकलना ते फिर में उत्थै जाइयै पूरा अपना प्रैक्टिस शेड्यूल पूरा करियै फिर में बापस घर आंदा हा। अगर उत्थै नेईं जंदा ते में घर प्रैक्टिस करदा हा। में अपनी रूटीन रक्खी, में प्रॉपर हार्ड वर्क कीता, में अपनी कंसिस्टेंसी रेगुलर जो बी में करदा रेहा, में ओह्दी कदें कोई कमी निं आन दित्ती। खाने पीने किन्ना ध्यान रखदे ओ? खाने पीने दा बहुत ध्यान ऐ। में फास्ट फूड निं खंदा, में कोल्ड ड्रिंक निं पींदा, में मिठाई बी बड़ा घट्ट खन्ना, बहुत रेयर इ'यां होंदा ऐ। ते बाकी हैल्थ कांशियस ऐ, क्लीन डाइट ऐ पूरी, लिक्विड डाइट। ज़्यादा में फास्ट फूड बगैरा गलत चीज़ें, ब्याह् बगैरा में बड़ा घट्ट जन्ना, रिश्तेदारें में बड़ा घट्ट जन्ना। उ'नेंगी बी पता ऐ केह् चीज़ करा दा ऐ, क्योंकि दिक्खो, बाह्र जाने कन्नै सारा सिस्टम डाउन होई जंदा ऐ। में घर तां रौह्न्ना मैक्सिमम कि मेरी घर दी हैल्दी डाइट ऐ, मेरे मां प्यो बिल्कुल प्रॉपर हैल्दी डाइट उ'ऐ बनांदे जेह्ड़ी मेरी बाडी बास्तै अच्छी ऐ। ते ओह् उस चीज़ कन्नै मिगी बड़ा बेनिफिट मिलदा ऐ। ते दिक्खो, कुछ चीज़ां त्यागन पौंदियां तां तुस लाइफ च कुछ अच्छा करी पागे। जिसलै तुस त्यागगे निं, तुस आखगे में कंफर्ट जोन च रौह्गा, ओह् तुस कदी लाइफ च परफार्म निं करी सकदे। उं'दी माता हुंदे कोलू इक गल्ल करने आं, ब्याहें च बड़ा घट्ट जंदा ऐ। हां जी। ते कोई ब्याह् बारे च हून रिश्ते बी बड़े आने, गोल्ड मैडल आंदे, कोई निक्की गल्ल थोह्ड़ी ऐ कि चलो। पुच्छा दे होने गै कोई। नेईं, अजें ते निं पुच्छा दे हैन कोई बी। अजें पता ऐ कि इ'नें करना ही निं ऐ रिश्ता। अच्छा। अजें सारें गी पता कि जिन्ने नेईं, तुसें इ'यां अजमाया ते होना गै भाई, केह् रौंह् ऐ तेरा? एह् आपें बोलदे कि नेईं, अजें निं करनी मम्मा, जब तक मेरी नौकरी निं लग्गी, उन्ने चिर निं में करना ऐ। अच्छा, मतलब तुसें इन्नी, अच्छा। दादी ते न्हाड़े बोलदे न। दादी केह् आखदे? दादी बोलदे, "सारें दा ब्याह् होई गेआ, तेरी उम्र बी निकला दी, ब्याह् करना।" में अजें, मेरी लाइफ जिसलै सैट्ट होग, ओह् इक टाइम समां होग, भगवान ने बी ओह् चीज़ चूज कीती दी ऐ। बिल्कुल स्हेई। हर चीज़ इक टाइम समां पर होंदी। कोई बी चीज़, में दादी बोलना, काह्ले पेइयै कम्म निं होंदा। थोह्ड़ा सबर रक्खना, हर चीज़ वक्त कन्नै होंदी। एह् दिक्खो, एह् बहुत बड्डी दौलत ऐ। सब तों बड्डी। 14 साल बाद एह् मेरे कोल पुज्जेआ ऐ। ते में सबर कीता, में मेह्नत कीती, में पिच्छें निं हटेआ, ओह्दा फल मिलेआ। ते इ'यां हर चीज़ वक्त कन्नै होंदी ऐ। आखदे न कि लाइफ च अगर कुछ पाना ना, ते कुछ सैक्रीफाइस करियै, कुछ बर्दाश्त करियै, ते बड़ा कुछ नज़रअंदाज करियै, फिर तुस लाइफ च कुछ अचीव करी सकदे ओ। इ'यां तुस आखो कि में थोह्ड़ी मेह्नत करियै आखां कि मिगी बड़ा कुछ मिली गेआ, ओह् चीज़ कदी बी निं होई सकदी। हून जंदे जंदे पूरे मढ़ दे ते जम्मू कश्मीर दे वासियें दी केह् मैसेज देओगे, केह् आखना चाहोगे? मैसेज एह् देना कि कदी गिव अप निं करना। अगर थुआढ़ी लाइफ च प्रॉब्लम आ दी ऐ ते उसी फेस करना। अगर तुस नेईं फेस करी सकदे ओ, किसे दी हैल्प लैओ, किसे कन्नै शेयर करो। केह् पता कौन थुआढ़ी मदद करियै तुहानू उस रस्ते तों बाह्र कढाई सकै। ते हिम्मत निं हारनी ऐ, तो थोह्ड़ा सबर बी रक्खना पौना जिंदगी च। तुं'दी मेह्नत जेह्ड़ी ऐ, ओह् कदी बी असफल निं होग, ओह्दा सफल होग। भगवान ने हर चीज़ दा टाइम रक्खे दा। ते अगर तुस मेह्नत करना, पूरी डैडीकेशन कन्नै कोई कम्म करा दे ओ, भगवान बी साथ देनगे और अग्गूं पिच्छूं थुआढ़ा म्हल्ले बी, परिवार सब साथ देनगे थुआढ़े। अगर तुस स्हेई रस्ते पर ओ, अगर तुस गलत रस्ते पर ओ, थुआढ़ा कोई साथ निं देग। एट the and तुस कल्ले होनगे ते ओह्दा नुकसान बी तुहानू होग, क्योंकि शरीर ऐसी चीज़ ऐ, अगर तुस शरीर दा ध्यान रखगे, शरीर ने थुआढ़ा ध्यान रक्खना। हैल्दी डाइट रक्खो, बड्डें दा आदर सम्मान करो, सारे सत्कार करो, सवेरे उट्ठियै माता पिता दे पैर बंदो, सारे इज्जत मान देओ। एह् झुकने कन्नै कोई छोटा निं होंदा, हमेशा नीमें होइयै रौह्ना। जेह्ड़ा फलदार वृक्ष ऐ, ओह् नीमें होइयै रौंह्दा, ताइयें इन्ना फल दिंदा। जेह्ड़ा आकड़े दा, ओह् कदी ओह् कुछ निं होंदा, ओह् फल बी निं देई सकदा। ते हमेशा अच्छा सोचो, सारें दा भला करो, जिन्ना अच्छा होई सकदा इन्ना करो, बाकी भगवान थुआढ़ा साथ जरूर देगे। एह् अभिषेक हुंदे भ्राऽ न। बड़ी खुशी होई ऐ इ'नेंगी बी, इं'दे नै गल्लबात करने आं। किन्नी खुशी होई ऐ? सर, बहुत ज़बरदस्त मोमेंट ऐ साढ़ी पूरी फैमिली वास्तै, पूरे J&K वास्तै बहुत प्राउड मोमेंट ऐ। और जेह्ड़े मेह्नत पिछले 10-14 साल दे मेह्नत करा दे हे, ओह्दे रिवार्ड्स मिलना स्टार्ट होए न। And it's just a beginning ऐ और बहुत कुछ होना बाकी ऐ। और इक रोल मॉडल ऐ, इक मोटिवेशन ऐ सारें वास्तै, इक यूथ वास्तै मोटिवेशन ऐ कि अस लाइफ च जेह्ड़ा डिसीजन लेइए और अगर कंसिस्टेंसी, परसिस्टेंसी कन्नै लग्गे रहिए, ते रिजल्ट डेफिनेटली थुआढ़े फेवर च होंदे ऐ। ते पूरी फैमिली, पूरा म्हल्ला, साढ़े जिन्ने बी रिश्तेदार, नियर एंड डियर्स जिन्ने बी हैन, बहुत खुश न, बहुत दूर दूर तों बधाइयां आ दियां न। ते बड़ा प्राउड मोमेंट ऐ। इ'यां ही सारे अपना प्यार बनाइयै रक्खिए और आशीर्वाद रक्खिए, इक दूए दी खुशियें बिच ही खुशियां न। और अगर इक दूए कन्नै साथ देइए, तो आने आह्ले टाइम च तुस दिक्खेओ, जम्मू ने इक ऐसा नांऽ रोशन करना J&K ने कि पूरा देश प्राउड करेगा, पूरा इंडिया प्राउड करेगा, पूरा वर्ल्ड प्राउड करेगा साढ़े J&K ते। ते बहुत अच्छा फीलिंग ऐ सर। इक थुआढ़ा बी बड़ा धन्नवाद ऐ और बड़ा शुक्रिया थुआढ़ा कि मीडिया दे बिना इन्ना ज़्यादा सपोर्ट अगर नेईं होऐ ते ते एह् चीज़ां पॉसिबल नेईं हैन, है ना? और अगर तुस एह् चीज़ां कवर करा दे ओ, ताइयें इक यूथ गी अंदरू इक मोटिवेशन मिलदी ऐ कि यार, लाइफ च कुछ करना चाहिदा, साढ़ा बी नांऽ होंदा ऐ। अदरवाइज एह्दे कोल पैह्लें बी अभिषेक दे 14 नेशनल मैडल न, दो इंटरनेशनल मैडल न, मगर इन्नी कवरेज नेईं मिली ऐ, है ना? ओह्दी बजह कन्नै केह् होंदा कि बंदे दा शायद मोरल डाउन होऐ। मगर इस बार जो चीज़ होई ऐ, ओह् बहुत जबरदस्त होई ऐ। अस रेलवे स्टेशन लैन गे, बिल्कुल ढोल नगाड़े कन्नै, है ना? और साढ़े जेह्ड़े म्हल्ले दे यूथ न, उ'नें जबरदस्त कोआपरेट कीता, बहुत अच्छा लग्गेआ, बहुत अच्छा, पूरी फैमिली बड़ी खुश ऐ, है ना? और बहुत बहुत बढ़िया बेस्ट मोमेंट साढ़ी लाइफ दे, है ना? Thank U. बचपन दे दिन कोई लड़ाई लड़ूई आपे बिल्कुल, बिच्चें, कोई बहुत। छुट्टी छुट्टी पर लड़ाई बी होंदी ऐ खासकर? बिल्कुल, बिल्कुल, बहुत लड़ाइयां होइयां, बहुत लड़ाइयां होइयां, है ना? और इवन कि में हमेशा एह् बोलदा कि यार, तेरे कन्नै लड़ना निं ऐ, तूं दिक्खना निं होना किद्धर लग्गा दी ऐ। में सोचना होना इक बारी मारने कोला पैह्लें कि लग्गनी ऐ, नेईं लग्गनी ऐ, मगर एह् सोचदा निं ऐ, मारी ओड़दा, मतलब केह् पता मुक्क गै मारी ओड़ै, अक्खू च मारी ओड़ै। बहुत लड़ाइयां होंदियां, अज्ज बी होंदियां न, लेकिन ओह् प्यार होंदा ऐ। और एह् भ्राएं बिच अगर लड़ाइयां निं होन ते प्यार निं होंदा, है ना? लेकिन अज्ज जदूं दा एह् गेम च ऐ, ओह्दे बाद में लड़ना बंद करी ओड़े दा ऐ, क्योंकि एह्दी किक बगैरा, पंच बगैरा स्ट्रांग होई गेदा ऐ। और बस मूंह कन्नै लड़ाई होंदी ऐ, है ना? बड़ा याद आंदे दिन। और लेकिन दिल तों ते प्यार दिल तों बहुत ज़्यादा प्यार ऐ, बहुत ज़्यादा खुशी ऐ, है ना? इवन बहुत बारी स्ट्रगल, नो डाउट स्ट्रगल ऐ। अगर तुहानू रिवार्ड लाइफ च लैने ऐ ते स्ट्रगल ते करना पौंदा ऐ। बहुत बारी मोरल डाउन होंदा ऐ, लेकिन साढ़ी फैमिली, साढ़े पेरेंट्स, वाइफ, है ना, हमेशा मोटिवेट करदे, "भैया, तुसें करी लैना ऐ", है ना? और मां प्यो बी लक्की, we are so lucky कि मतलब इन्ना फॉर्चुनेट ऐ अस कि मां प्यो ने हमेशा साथ दित्ता ऐ, हमेशा। कुछ बी होई जा, बोले, "कोई गल्ल निं बेटा, अगली बारी करी ओड़गे, इस बार नेईं होआ, कोई गल्ल निं, अगली बारी करी ओड़गे।" बड़ी बारी कंपटीशन होंदा है ना, बहुत बारी कंपटीशन होंदा ऐ। और जि'यां सिल्वर मैडल आंदा ऐ, मम्मा आखदे, "कोई बात निं, अगली बारी गोल्ड आएगा।" और एह् जेह्ड़ी सपोर्ट ऐ, बड़ी ज़रूरी ऐ। पेरेंट्स दी सपोर्ट बहुत ज़रूरी ऐ। अगर पेरेंट्स साथ नहीं देंगे या फैमिली साथ नहीं देगी, तो कौन साथ देगा? बहुत ज़रूरी ऐ। में सारे पेरेंट्स बी इक मैसेज देना चाह्न्नां, थुआढ़े बेटे, बच्चों ने जेह्ड़ा बी डिसीजन लेदा ना, ओह्दे बिच सपोर्ट कीजिए। अगर तुस सपोर्ट निं करगे, ते कु'न्नै सपोर्ट करनी ऐ? अज्ज सारी दुनिया सपोर्ट करन आंदी जिसलै तुस सक्सेसफुल होई जंदे। जिसलै स्ट्रगल करा दा होंदा ना बंदा, उसलै सिर्फ फैमिली ते थुआढ़े जेह्ड़े नियर एंड डियर्स न, ओही सपोर्ट करदे न। चलो, है ना? हून तुं'दी भरजाई, इं'दे कोला बी पुच्छी लैचै। हां जी, बिल्कुल, बिल्कुल। हैं? उं'दा बी बड़ा ठीक ऐ ना, योगदान ऐ। मतलब, ठीक ऐ? बिल्कुल, बिल्कुल, बहुत मेहरबानी सर। जां सुक्के फुलके गै खलांदे हे? नेईं, नेईं, पूरी अच्छी हैल्दी डाइट। में तुहानू बोलेआ ना, फैमिली सपोर्ट खाली बाह्रों निं होंदी ऐ, इक हैल्दी डाइट जेह्ड़े फैमिली करांदे न। क्योंकि दिक्खो, साढ़े घर ना मिर्च मसाले मते चलदे, ते ना कोई फास्ट फूड ज़्यादा आंदा। फ्रूट, जूसिस बगैरा, ड्राई फ्रूट बगैरा ते हैल्दी रुट्टी, एही चलदी ऐ साढ़े घर च। कोई बी आइयै भाएं दिक्खी बी लै ते खाई बी लै। चलो, करने आं गल्ल इं'दे कन्नै। किन्नी खुशी होई जिसलै उत्थै गै सुनी लेआ कि मैडल लेई आंदा अज्ज? बड़ी, बड़ी, बहुत ज़्यादा खुशी होई। मिगी ते पता हा इन्होंने जित्ती आना, क्योंकि बोलियै गेदे हे इस बार ते में जित्ती आना। ते असेंगी पता हा कि बिशु भैया जिन्नी मेहनत करदे न ते उन्होंने पक्का इस मुकाम पर पुज्जना। और असें बड़ी ज़्यादा खुशी होई, घर आह्ले खुश होई गे। फिर अस रेलवे स्टेशन गे लैने आस्तै उ'नेंगी। ते हून ओही अस आखदे कि हून अस, साढ़ा छोटा ऐ, अस आखदे इसी बी असें स्पोर्ट्स च पाना। हून नेहा जो साढ़ा स्टार हून एह् बनना, इं'दे कोला ही सिक्खना। और बिशु भैया इ'यां बी जिन्नी मेह्नत करदे न, उसदा फल ते सानूं पता हा कि मिलना ही मिलना ऐ। और अग्गें बी हून एशियंस अस खेला दे, ते उद्धर बी एह् सानूं पता ऐ गोल्ड ही जित्ती आना। और इद्धर दा, फलोरे दा, पूरे इंडिया दा नाम रोशन करना इन्होंने। तो बस। हून कोई फोन शोन बी आए दे न तुसेंगी, भाई, रिश्तेदारें, हां, भाई, एह् मुंडा सारों ही, तुं'दा रिश्ते, मुंडा ऐ। हां, सारों दे। कोई गल्ल चला हून सारों दे फोन आ रहे, पुच्छा रहे, "अच्छा, थुआढ़े भैया जी।" पैह्लें ते पता ही निं हा किसी खेलदे। हून जेल्लै नाम आया टीवी च, मीडिया दे थ्रू, हून इंटरव्यू आ रहे ते सारे फोन करा रहे, विशेस देआ रहे कि थुआढ़े भैया जी, बड़ा बड़ा खुशी होई, सारें गी बहुत खुशी। भरजाई दा इक कम्म दा बड़ा योगदान होंदा ऐ, ओह् कैह्दा होंदा तुसेंगी पता ऐ? केह्दा? कोई रिश्ता रुश्ता कराना है जी? रिश्ते ते अपने आप आई जाने। हून जेल्लै इन्ना अच्छा मुकाम पाए दा ते रिश्ते अपने आप। हां, बस, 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 बस। अस ते आखदे तुस मेह्नत करो, रिश्तों पर फोन तुसें गै आने पैह्ले, फोन तुसें गै आने, हैं? हां। आए बी है कि नेईं हली? नेईं, अस एह्दे उप्पर फोकस निं करा दे। अस आखा दे तुस खेलो, ये इन्होंने एशियन खेलनी, जो भी अपना गेम्स है, इधर तो स्टॉप नहीं होना, इन्होंने अग्गें बढ़ना है। तो ये अस इं'दे गेम्स पे ही फोकस करा दे न। ब्याह श्याह एह् नाम निं लैना, ये आपे बी नाम निं लैंदे। देश वास्तै जेह्ड़ा गोल्ड ऐ, ओह् आह्नना हली। हां, बस ओह् इ'यै। चलो, साढ़ियां बी इ'यो ओह् न कि दुआं न कि जल्दी कोलू जल्दी भगवान अपने देश वास्तै गोल्ड आह्नै और साढ़े देश दा जेह्ड़ा झंडा ना, इ'यो उच्चा करन। बड़ा स्ट्रगल कीता इ'नें बी। ते चलो, अपनी शुभकामनाएं कमेंट बिच जरूर देओ ते सानू देओ इजाजत। नमस्कार।